या जी आज ओ मोर नान नान बाई अउ बड़े बड़े लइका साहब जी, मैं गोरखा। अरे भैया, मैं समझ गेंव भाई। अरे भैया, तोर नान नान बाई अउ बड़े बड़े लइका भाई। त ये रविवार के अपन नजदीकी पल्स पोलियो केंद्र में अपन नान नान बाई ला दो बूंद जिंदगी के पिलाए बर झन भुलावे भाई। ए रविवार के पल्स पोलियो अभियान केंद्र में तोर बाई मन ला दो बूंद जिंदगी पिलाए बर झन भुलावे। साहब, साहब, मजाक काबर करथस साहब, आज होली साहब, कुछ दे देना। अरे भैया, मैं तो भूल गेंव भाई। अरे भैया, मैं तो भूल गे रहेंव कि आज होली आय। अरे भैया, हैप्पी होली, तोला बहुत बहुत धन्यवाद, हैप्पी होली आय। साहब, कुछ देना साहब, कुछ, आज होली साहब, है साहब, कुछ देना। अरे मैं समझ गेंव भाई, तोला का चाहिए, ए होली में तोला का चाहिए, मैं जान रहेंव। तोर मुड़ी में पीरा हे आय, तोर मुड़ी पिरात हे आय, त तोला चाहिए ठंडा ठंडा कूल कूल नवरत्न तेल आय, नवरत्न तेल। साहब, मजाक काबर करथस साहब, होली साहब, कुछ देना साहब। अरे, अरे, राजा, ठहर जा, ठहर जा, ठहर जा भैया, तोर पेट में कुछ गड़बड़ हे आय। तोला चाहिए पाचन रखे दुरुस्त, बस गोली के हमजोली आय, बस एक गोली चाहिए, ये ले हाजमोला आय, हाजमोला खा, तोर पेट ठीक हो जाही। ए साहब, मजाक काबर करथस साहब, देना साहब, आज होली साहब हे, कुछ तो दे दे साहब, कुछ दे दे, कुछ दे दे। अरे भैया, तोला कुछ चाहिए होली में, मैं समझ गया, तोला कुछ चाहिए। अरे मैं तोला का देंव, मैं तोला देथंव 1 किलो कुकरी, वो भी देसी वाले आय। लेकिन भैया, ये देसी कुकरी 1 किलो चाहिए त तोला मोर संग खेले ल पड़ही। तो वैसे का खेले बर तैयार हस तैं आय? बस एक सही सवाल के जवाब दे देबे, ये कुकरी 1 किलो देसी मिल जाही तोला आय। चलो, तैयार हस तैं मोर संग खेले बर आय? तो चल, ये खेला शुरू करथन केबीसी, 1 किलो कुकरी बर। साहब, मजाक काबर करथस साहब, मैं पढ़े लिखे नहीं साहब। चल, तैं कहाथस 1 किलो कुकरी के सवाल हे, होली हे त चल, खेले बर तैयार। त खेले बर तैयार हस? त ये रहा सवाल 1 किलो कुकरी बर। तो सवाल ये हे कि होली कब मनाए जाथे? और आपके ऑप्शन हे ए, दिन में, या बी, रात में, सी ऑप्शन हे डे में, और डी हे नाइट में। मतलब चार ऑप्शन हे आपके पास, एक सही सवाल जवाब दे देबे तो 1 किलो कुकरी तो मिल जाही, वो भी देसी वाले, ए होली में। चल, आओ भैया, आपके समय शुरू होथे अब। ए साहब, का मजाक करथस साहब? ये चारों सवाल साहब, ये दिन में भी मनाया। अफसोस, समय समाप्त की घोषणा हो चुके हे। आज के खेल यहीं पे समाप्त करथन। अफसोस, ये होली में तैं कुछ नहीं जीत पाएस, खाली हाथ तोला जाय ल पड़ही मोर घर से। कोई बात नहीं, अगले साल होली में आबे अउ एक सही सवाल के सही जवाब देबे अउ जीत जाबे तैं। हाँ, चलो कोई बात नहीं। हैप्पी होली, जय जोहार संगवारी, धन्यवाद। तो संगवारी, वीडियो बढ़िया लागिस, लाइक कर दो, शेयर कर मजा बनाओ, अच्छा वो झलना। होली की ढेर सारी शुभकामनाएं।